जनम जनम के रन बंधना बंधा ले वो, नइ छोड़ंव तोला गोरिया किरिया खवा ले, एक पल न तोर से दूर रहूं, दूर रहूं, मैं रह नइ सकंव हो तोर मया बिन। संगवारी हो, छत्तीसगढ़ म आप मन सुने हो एक गाना दबा बल्लू, ओखर बाद लगातार जो लड़की लड़का मन के लिए बड़ सुग्घर सुग्घर प्यार मोहब्बत, गुरतुर गोठ, बोली के गीत, छत्तीसगढ़ी गीत, एला गा गा के आप मन तक बहुत मनोरंजन करत रहिसे। अब उखर मन के फिल्म आत हे, कहीं ना कहीं वो नीचे से शुरू करत आज एक अच्छा मुकाम बना हे और आगे भी आने वाला समय में बहुत अच्छा मुकाम बनाए, ऐसे शुभकामनाएं हैं। ओखर फिल्म 30 जून के एक फिल्म आत हे, जेकर नाम हे जीरो बनही हीरो। त ओमा मन कुरैशी घलो हे। ऐसे आप मन सोचहू कि मन कुरैशी की बात करत हे, लेकिन नहीं, मैं बोले हूँ एक सिंगर के बात। तो सिंगर हे किशन सेन जी और साथ में हे पूनम साहू जी। दुनों झन से हमन गोठ बात करबो। आज हमर साथ में हवय जगन तेलीबांधा तरिया मा, और उखर फिल्म जो 30 जून के आत हे, वो फिल्म में का कुछ खास हे, का कुछ नवा होने वाला हे, त उही चीज ला चर्चा करथन। और सबले पहली हमर मेहमान मन के स्वागत करथन। सर, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी, आपके फिल्म जीरो बनही हीरो, सबले पहली तो आप दोनों झन ला बहुत बहुत बधाई हो, ये फिल्म में आप मन काम करत हो। तो ये फिल्म में का कुछ खास होने वाला है और पहली बार आप मन के फिल्म आवत है, तो कैसे खुशी अंदर से होत ओकर बारे में? अरे, बहुत ज़्यादा खुशी है भैया। और खास का कुछ खास नहीं, पूरा फिल्म ही खास है, जी। जो कि एक चुनौती भरा फिल्म है, जी। जो कि हमारे गांव से जुड़े हुए, मिट्टी से जुड़े हुए, देशभक्ति जगाही। जी। और हमार जो छत्तीसगढ़, जैसे हम आज रायपुर में आ गए हन, जी। हम रायपुर सिटी ल देख के खुश होथन, लेकिन हमर कहीं ना कहीं अस्तित्व गांव से है। गांव बिना हम अधूरा हन। बिल्कुल। हमर छत्तीसगढ़ राज्य बिना, जैसे कोई बाहर चल देथे, तो कई झन पूना चल देथे, तो मोला कॉल करथे, "भैया, और का इकड़े उकड़े का का गोठियाथे?" हाँ, 4 महीना रही, हाँ। 4 महीना रही, लेकिन वहाँ आके यहाँ कोड़ो बोचो गोठियाथे। जी। और जेन महीना में साला, जेन छत्तीसगढ़ में तैं 25 साल पैदा होए, 25-30 साल अब गंवा देस, बिता देस, जी। ओला भुला के जा, तो ये नहीं होना चाहिए। तो यही चीज़ ला हमन जागृत करबो, और यही चीज़ से जोड़े के प्रयास करही ये फिल्म, कि अपन गांव से, अपन मिट्टी से। काबर भाई, जेन अपन गांव के नहीं होइच, अपन मिट्टी के नहीं होइच, अपन देश के नहीं होइच, वो ककरो नहीं होय। और वो कभू हीरो नहीं बन सका। बिल्कुल। और जेन अपन गांव से जुड़ गए, मिट्टी से जुड़ गए, वो फिर जीरो से हीरो बने, कोई नहीं रोक सका। क्या बात है। जी हाँ। बहुत सुग्घर किशन भैया हमन ला बताइस, किशन सर बताइस हवय। मैम, आपसे हम जानना चाहबो, का कुछ भूमिका होने वाला है ये फिल्म में और दर्शक ला कतका मनोरंजन देने वाला है ये फिल्म? ये तो मनोरंजन बोलेस भैया, ओकर लिए तो हमर पब्लिक ही बता सकी कि ओमन ला कतना आनंद आत हे टाकीज में जाके देखे में तो हमर पिक्चर ला। लेकिन बस इतना निवेदन है और ये आप ला इतना गारंटी के साथ बोलत हूँ कि पिक्चर बहुत ही अच्छा है। अउ हम तो बोलबो भाई, सुपर से डुपर हिट, ऊपर से अउ ऊपर होए हमर पिक्चर हा, जी। ताकि हमर पिक्चर हिट होही त हमला काम मिलही, बिल्कुल, है ना? बिल्कुल, बिल्कुल। और हमला साथ ही साथ हमर पब्लिक मन ला भी पसंद आही, तो ओमन ला भी अच्छा लगही, तो आगे ओमन के लिए अउ कुछ स्क्रिप्ट, अच्छा अच्छा देश संदेश स्क्रिप्ट लिखही, है ना? जी। तो हमन काम करबो। बाकी तो हमर पब्लिक भगवान देवता मन बैठे हवा हिट करे बर, जी। है ना? हाँ, वैसे भी आप दोनों के जो जोड़ी है यूट्यूब के दुनिया में, बहुत अच्छा मया दुलार देवत है। अच्छा, ये फिल्म के जैसे बात करी, महिला डायरेक्टर जो पहली अभी लॉन्च होवत है भारती वर्मा जी, ओखर बारे में का कहना है? ओखर डायरेक्शन में, ओखर प्रोडक्शन हाउस में काम करे के आप मन ला कैसे अनुभव? बिल्कुल, हमर तो पहली बार रहिस हे, तो हमर अंदर, दोनों के अंदर डर बहुत रहिस। काबर, हमन अक्सर 5 मिनट के खुद के गाना रहिथे, लिखथौं, गाथौं, रिकॉर्डिंग करथौं, एक्टिंग करथौं, जी। तो ओमा पता नहीं चले एक दिन के खेल, लेकिन पिक्चर एक बहुत बड़े और पूरा टीम के साथ है, जी। तो एमा बहुत सारी परेशानी आथे। तो ये परेशानी जो आथे, तो ये मन जो हमन का सोचथन कि अरे, मैं नवा कलाकार हूँ, छोटे कलाकार हूँ, जी। तो बड़े-बड़े कलाकार है, बड़े-बड़े डायरेक्टर, प्रोड्यूसर है, कैसे करहूँ, का करहूँ, तो ये डर रहिस हे। तो भारती दीदी हमेशा मोर सपोर्ट करिस हे, दूसर मन ऊपर भड़क जाए, जी, जी। लेकिन मोर ऊपर नहीं भड़कत रहिस। काबर? ओला पता है कि किशन नवा कलाकार है, जी। ओला भड़काहूँ तो बिचक जाही। जी, जी। तो वो मोला हमेशा संभाल के रखिस और सिखाइस एक लइका टाइप। और सब ये भारती दी की बात ही नहीं, पूरा यूनिट, जैसे सिद्धार्थ सिंह कैमरामैन है, जी। हमार आदिश कश्यप भाई डायरेक्टर है, जी। और बड़े भैया मन भाई, तो ये सब के सपोर्ट मिलिस कि नहीं किशन, एला ऐसे करना है, ये डायलॉग पूरन कीजिए। वो बोलिस कि नहीं किशन, ये डायलॉग ला ऐसे बोलना है, ऐसे आवाज़ में बोलना है, ये ला ऐसे करके बोलना है। जी। तो सबके यही हमार खासियत है, छत्तीसगढ़िया मन के ना यही खासियत है। आप कभू मिले रहो चाहे मत मिले रहो, लेकिन आप एक साथ काम करहू ना, वो प्रेम और जो अपनापन है ना, वो अंदर से दिख जाथे, छलकथे। जी, जी। और बिल्कुल अपन से ना हर कोई हमर सपोर्ट करिस हे, तब जाके हमन ये काम ला कर पाए हन। जी। जी। जैसे हाँ, बात करे आप मन, हाँ, पूरन किरी सर के, जो कि, जी। छत्तीसगढ़ से है, चरामा गांव से, लेकिन वो मुंबई में जाके बहुत साल से अपन समय दे हवय और कहीं ना कहीं ओकर अनुभव भी यहाँ पे जो कलाकार नवा आथे, ओमन ला दे के कोशिश करे। जैसे आप मन के बारे में पता चलिस, आप मन तो यूट्यूब में हव, साथ ही साथ फिल्म में काम करत हे किशन सेन हा करके। तो गांव के आसपास के जो माहौल है या फिर अउ जानने वाला है, तेन मन ह आप मन ला फोन करके का बोलिस हे और कैसे एक माहौल बने हे, ओकर बारे में थोड़ा बता दो। अब माहौल ये, लोगन फिल्म देखना चाहथे, लेकिन लोगन ला एक छत्तीसगढ़ से वो है, कुछ डायरेक्टर से लोगन खफा ये है कि हमर हर हमेशा कमेंट करथे कि यार छत्तीसगढ़िया मन ह खाली मया मोहब्बत दुनियादारी फिल्म बनाथे और कुछ ओकर से आगे सोच नहीं सके। काबर लोगन मन बहुत बड़े बड़े फिल्म देखत हे आजकल, केजीएफ, पुष्पा राज, हाँ, सबो चीज आ जाथे, थिएटर में जावत हे। लेकिन भाई जैसे पुष्पा राज ला तैं हा मया दुलार देवत हस, केजीएफ ला देवत हस, है ना? तो वैसने छत्तीसगढ़िया मन के फिल्म ला जाके देखव, तभे तो कहीं ना कहीं डायरेक्टर, प्रोड्यूसर मन के कमाई के स्रोत बढ़ही। तो आज 1 करोड़ बजट अगर खर्चा करत हे, तो कल के डेट में 1.5 करोड़ करही, 2 करोड़ करही। तो ये हम सब छत्तीसगढ़िया भाई मन के फर्ज बनथे कि छत्तीसगढ़ी बोली भाखा, छत्तीसगढ़ी फिल्म ला आप बढ़ावा दव, तब जाके कुछ डायरेक्टर मन नया कर पाही। भाई देखो, हर चीज होथे कमाई, मेन तो पैसा है आज की दुनिया में। तो अगला ल कमाई च नहीं होही तो कैसे वो खर्चा करही? कैसे सोचही? भाई आज 1 करोड़ कमाही तो अगला बार 2 करोड़ की फिल्म बनाही, है ना? तो ये मैं ये चाहूँ कि जो अच्छा फिल्म है छत्तीसगढ़िया के, हाँ, ये जरूर है कि लोगन ला मया मोहब्बत दुनियादारी पसंद नहीं आवे, वो अलग चीज़ है, लेकिन पसंद करो, जो अच्छा चीज़ है ओला बढ़ावा आप मन दू तब होही। बिल्कुल। जनता के ऊपर है। आज अमलेश भाई की फिल्म आए है, कहीं ना कहीं आप ओला देखत हव, सुपर हिट करे तभे तो हिट होइस ना। आप देखते हो नहीं तो कहाँ ले हिट होती? तो भाई सब ला आप जैसे सपोर्ट करो वैसे फिल्म हिट होई। तो आगे चल के अमलेश भाई अउ अच्छा पिक्चर बनावत हे सुने हो, तो बनाबेच करी, काबर आप मन तो वो चीज ला उभार देव ना। एक समर्थन तो देवा। हाँ, तो समर्थन जब तक नहीं दू तब तक हमर छत्तीसगढ़िया और छत्तीसगढ़ ये फिल्म हमर नो है, हम सब के फिल्म है। काबर किशन सेन के साथ साथ छत्तीसगढ़ के बोली भाखा, छत्तीसगढ़, पूरा छत्तीसगढ़ दाव में लगे। अगर हम कुछ चीज करथन तो हम अकेला हमर मेहनत नहीं रहे, और मेहनत रहिथे, लेकिन हम सबके साथ जब मिलबो, पूरा टीम, पूरा छत्तीसगढ़ हमर साथ देही, तब जाके ये बूम हो पाही। बिल्कुल। एक यूनिट के साथ में पूरा फिल्म तो तैयार हो चुके है, लेकिन दर्शक आप मन के भी पारी है, दर्शक मन के, कि वो फिल्म ला देखव, देखे के बाद आप मन बताओ कि आप मन ला कैसे लगिस और कमेंट्स करके जरूर बताओ। ऐसा कहना है भैया के और सबों के कहना है। अच्छा, हमन जानना चाहबो, ये फिल्म में एक कॉमेडियन हमर हवय, मास्टर भैया। जी, जी। तो मास्टर भैया के बारे में आप मन के का कहना है? अब यार मास्टर भाई तो ओला देख के ही हंसी आथे, काबर वो ब्रांड ऐसे बना ले दरुहा पार्टी, है ना, तो ओला देख के ही नशा चढ़ जाथे हमेशा। जब देखबे तो खाली नींबू चाट ले ओकर सुरता आ जाथे। तो एक अच्छा मचे हुए कलाकार है जो कि खुद के यूट्यूब में खुद के दम पे बहुत पहचान बनाए हे और ओकर कहीं ना कहीं फल है कि पिक्चर में ओकर दिखत है कि ओला भी साइन करिस भारती दीदी, ओकर टैलेंट ला परखिस और ये फिल्म में ओला मौका दिस। तो बहुत ही अच्छा मचे हुए कलाकार है, हमला बहुत अच्छा लगिस, उतना सुंदर ओकर व्यवहार है और अच्छा अच्छा ओकर जो कॉमेडी है ओला आप ला देखे सुने बर ओमा मिलही पिक्चर में। क्या बात है। तो आर मास्टर के जतका फैन हो, किशन भैया के फैन हो, पूनम मैम के फैन हो, तेन मन बिल्कुल तैयार रहो 30 जून के। तो संगवारी हो, गोठ बात तो चलते रहिसे, लेकिन हमन ह किशन भैया से एक गाना सुनना चाहबो, दो लाइन, कोई भी एक गाना आप मन सुनाते दर्शक मन के लिए। का गाना सुनहूँ गा? पिक्चर के, पिक्चर ला देखहूँ, मैं करूँ अभी। काबर कि देखते देखते थोड़ा बोर हो जाते हैं, एक आध गाना हो जाए। जी, अभी मोर किशन पूनम चैनल में जल्द ही नवा गीत आने वाला है, मैं रह नहीं सकौं तोर मया बिन, जो कि बुधवार को रिलीज होही, तो बिल्कुल आप सब किशन पूनम चैनल में जाके सुनहू। बिल्कुल। जनम जनम के रन बंधना बंधल वो, नहीं छोड़ा तोला गोरिया किरिया खवल, एक पल न तोर से दूर रहूं, दूर रहूं, मैं रह नहीं सकूं हो तोर मया बिन। ये बहुत सुंदर गीत है जो कि अभी नया नया है तो उतना याद नहीं है, अभी गला में बैठे नहीं, काबर नया गीत है। ये अभी बुधवार को ही, परसों किशन पूनम चैनल में आ जाही। जी। त संगवारी हो, आप मन जरूर ये गाना ला देखहू, मया दुलार दुहू। और जाते जाते हमन हा ये अपील करना चाहबो, सर मन अपील करही कि आप मन ला फिल्म देखे बर कहाँ कहाँ पहुँचना है, कौन कौन सा सिनेमा हॉल में पहुँचना है, ओखर बारे में। जी। बिल्कुल, ये जो सिनेमा घर आप बोले हो, एकर लिस्ट जल्द ही आ जाही और हर तरफ, हर जगह जहाँ जहाँ थिएटर है, वहाँ बिल्कुल रिलीज होही पिक्चर। आप सबके नज़दीकी सिनेमा घर है, तो पूरा लइका, छुआ, सियान, बुजुर्ग सब समेत जाओ। काबर ये फिल्म ऐसे है कि आप अगर देखहू ना, अगर आपके महतारी बैठे, बहन बैठे हैं, तो कई पिक्चर ऐसे होथे कि एक पल ऐसे आथे कि आदमी नज़र झुका देथे। तो ये फिल्म में आप ला नज़र झुकाए के जरूरत नहीं, पूरा परिवार सब जुल मिल के देख सकते हो। ये मोर वादा है, किशन सेन के वादा है कि आप ला एक नया सीख देखे सुने बर मिलही, सीखे बर मिलही और एक अपनापन मिट्टी से जोड़ही ये फिल्म। जी हाँ। मैम, आप का कहना चाहोगे? अब तो हाँ, किशन जी तो बता दिस पूरा ला, वही चीज़ मैं भी पब्लिक जनता मन से निवेदन करना चाहूँ। बाकी किशन जी सब चीज़ ला बता ही दिस। तो संगवारी हो, दोनों झन के कहना है कि आप मन बिल्कुल बोरिया बिस्तरा भी धर के आहू तभो चलही, गाड़ी मोटर धर के आहू तभो चलही, जैसे भी हो, लेकिन आप ला 30 जून के फिल्म देखे बर आना है, मतलब आना है। एकर गीत, संगीत, कॉमेडी, सब कुछ एकदम कमाल के होने वाला है। तो 30 जून के होने वाला है धमाल, तो पहुँचो, जीरो बनही हीरो देखे बर। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैमरामैन नरेंद्र के साथ सीजी नरेश, धन्यवाद।